हवामहे द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः क्षमा शान्तिः। थोड़ा वस्त्र माता में चुन्नी और देवी मपवै श्रीर्वा देवी जुसतां तां शोष्मितां हिरण्यप्राकारा आर्द्रां ज्वलन्तीं तर्पतां तर्पयन्तीं पद्मैस्ततां पद्मवर्णां ताविहूपैवस्यां चन्द्रां प्रभाषां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मनीमिं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मयीनशतां त्वां वरुणे आदित्यवर्णै तपसूरि जातो वनस्पतिस्थो वृक्षो च बिल्वः तस्य परानि तपसा रुदन्तो या अन्तराया स्वह्या लक्ष्मीः उपैतुमां देवसखः कीर्तिसपरिणासः प्रादुर्भूतोऽस्मि रास्तेऽस्मिन् कीर्तिवृद्धिम् आपसृजन्तु स्निग्धानि चित्रीतापशमैगृहे निचदेवीं मातरं श्रियं वासाय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालनीं चन्दवेदौ मावः तां मावः जातवेदो लक्ष्मी मनपकामन्य यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासो स्वानविन्देयं पुरुषानः यः शुचिप्रियतो भूत्वा जुह्यादाजमन्वः सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपे। गुरुजगदम्बे मैया की, गणपति महाराज के, शंकर भगवान के, लक्ष्मी नारायण भगवान के, मानक सिद्ध बाबा के, राज के, उत्तराखंड धाम के, धर्म की अधर्म का प्राणियों में की, गंगे मैया की, नमः पार्वती पतये हर हर महादेव शंभो।